जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देखे हो रानी दहरा, रानी दहरा के बाद जेन हे भोरम देव के मंदिर, ओमा से हमन दर्शन करके जेन हे अब जाथन घर की तरफ। तो हमन थोड़ा समय के लिए चिल्फी घाटी भी देखना चाहत रहे हन, तो हमन चिल्फी घाटी भी जाथन। बहुत ही सुंदर जगह है चिल्फी घाटी जेन हवय, आप मन ह मोबाइल से भी देख सकथो। बहुत ही घुमावदार तरीका से जेन हवय रोड बने हुए हे, देख सकथो आप मन ह। और बीच में जेन हवय रोड हे, बल्कि किनारे किनारे जेन हे जंगल हवय, और बहुत ही खूबसूरत जेन हे जगह हे ये ह, अच्छा भी लगथे। और यहाँ पे एक बात खासियत हे संगवारी हो कि ये चिल्फी घाटी में ना खास तौर के जेन हे, जो सट्टा अउ जुआ यहाँ खेले जाथे, ऐसे करके जेन हे बतात रहिस हवय। तो हो सकथे यहाँ पे जेन हे जंगल झाड़ी हे अउ घाटी इलाका हे, तो यहाँ पे होत होही। ओकर बाद फिर हमन ह आगे की ओर बढ़ चुके हन। ये देखव अपन ह, यहाँ पे सुंदर से रिसोर्ट रहिस हे, वोला भी देखेन। ओकर बाद फिर ना जो सरोदा बांध हे संगवारी हो, तो सरोदा बांध के जेन दीदार समझ सकथव, देख सकथव, दूर से वहाँ पे रहिस हवय, वो जगह में हमन ह जात हन। बहुत ही खूबसूरत जगह है वो भी, बहुत बड़े टावर जैसे बने हे, वहाँ से हमन ह ना सरोदा बांध ला देख सकथन, अउ ओखर नाम हवय सरोदा दादर। तो देख सकथव कितना सुंदर जेन हवय रहिस हे। ओखर बाद अंदर की तरफ जेन ना ये बहुत बड़े रिसोर्ट हे, जो होटल बोल सकथव आप मन ह, बहुत ही खूबसूरत हेवय। एला भी हमन ह देखे हन, एदे बहुत ही अच्छा। अउ किनारे किनारे में जेन हवय खेत मन ला देखव, वैसे तो यहाँ पे मैं ह देखत हव कि धान वान जेन हे नइ लगे हे, पूरा जंगली इलाका हरे ये ह। तो दूर से देखे म बहुत ही खूबसूरत लगत हे। अब यहाँ से देख सकथव आप मन ह, ये है सरोदा दादर। यहाँ से सरोदा बांध जेन हे दिखथे। देखो कितना आदमी मन ह जेन हे चढ़थे, लेकिन हमन ह नइ गे हन ऊपर की तरफ, बहुत ज़्यादा डर लगत रहिस हे। अउ देखो कोहरा कितना ज़्यादा छाय रहिस हे, बारिश एकदम से जैसे लगत रहिस हे कि पास में आगे ऐसे करके। और हमर हालात देखो कैसे लगत हे तेन, दिन भर के हमला थके हन संगवारी हो। और देखो पानी जेन हे मौसम पूरा किनारे तक आगे रहिस हे, तो हमन ह फिर वहाँ से निकल गए हन घर की तरफ। तो देखो कितना अच्छा लगत हे वह नज़ारा ह। वैसे तो प्रकृति के जगह में जाबे तो मन आनंदित हो जथे। तो वहाँ से फिर हमन ह चिल्फी घाटी के जो घाटी हे वहाँ से निकलत ही हमन ह जाबोन घर की तरफ। तो देखो घुमावदार तरीका से जेन हे चिल्फी घाटी जेन हे बने हुए हे। अउ हमर छत्तीसगढ़ में तो एक से एक जगह हे, एक से एक मंदिर हे, जहाँ हमन ह घर से निकल के अगर हमन ला कुछ देखना हे तो प्रकृति के आनंद लेना चाही संगवारी हो। वैसे तो दिन भर इंसान ह मोबाइल, टीवी में ही व्यस्त हो जाथे, लेकिन अगर हमला कुछ देखना हे तो घर से बाहर निकल के प्रकृति ला देखना चाही अउ बढ़िया ओकर आनंद लेना चाही। जहाँ भी देवी देवता हे, वहाँ जाना चाही। जैसे कि अभी सावन के महीना लगे हे, तो साल भर में एक बार कम से कम भोलेनाथ के दर्शन के लिए अपन परिवार, लोग लइका के साथ दर्शन जरूर करना चाहिए, है ना? काबर कि परमात्मा के बनाए ये शरीर है, तो शरीर ला भी कुछ मुक्ति के लिए मार्ग, हमन ला भगवान तक पहुँचे के लिए रास्ता जरूर बनाना चाहिए। तो देखो कितना घुमावदार तरीका से जेन हे रोड ला बनाए गए हे, अउ इतना विकसित होवत हे हमर भारत देश ह, हमर छत्तीसगढ़ ह, एखर लिए शासन प्रशासन ल जेन हे बहुत बहुत धन्यवाद हे, जो यहाँ तक घाटी हेवय ओला दिखाए के लिए इतना मेहनत करके इतना विकास भी करे हे, बहुत ही अच्छा लगत हवय। अउ सब सुविधा भी बहुत सुंदर हवय। तो चलो। हेलो गाइस, हम लोग कहाँ हैं? चिल्फी घाटी आए हैं। ये मैं हूँ, ये जयंती है, ये संतोषी दीदी है और वो रवि है, टकलू। और मेरे चश्मा वाला। रुको, रुको, ठीक है, और कुछ? संगवारी हो, वहाँ से निकले के बाद फिर देखो, यहाँ पर भी बहुत बड़े जेन हवय टावर जैसे बने हवय, वहाँ पे ऊपर चढ़ के जेन है ना प्रकृति के आनंद ले सकथे अउ देख सकथे, बढ़िया बढ़िया फोटो जेन हे शूट करा सकथे। तो हमू मन ह जेन हे ना ऊपर में चढ़े हन अउ चढ़ के जेन हे अच्छा से वीडियो, सेल्फी सब झने मन ह ले हन। देखो, तो यहाँ पे हमन ह खड़े हवन अउ बहुत ही अच्छा नज़ारा हवय। तो ओखर बारे में जेन हे हमन ह बात करत हन कि ऐसे रहितिस तो बहुत सुंदर दिखतिस ऐसे करके। तो देखो, लइका मन जेन हे बहुत खुश हवय। तो चलो फिर आप मन ला भी दिखात हूँ। ये देखो, ओकर बाद फिर हमन ह निकल गे हन घर की तरफ। मतलब लगभग 5 बज चुके रहिस हे, काबर कि सुबह 7 बजे से हमन ह निकले रहे, तो वीडियो ला थोड़े से गलत तरीका से बन गे रहिस हवय संगवारी हो, एकर लिए क्षमा करिहो। तो देखो, जंगल झाड़ी पूरा हरियर हरियर दिखत हवय, है ना? जैसे हमर छत्तीसगढ़ महतारी हरियर लुगरा पहिरे हे, वही तरीका से हमर वन जंगल जेन हवय, यही तरीका से देख के बहुत ही आनंद आथे। जब हमन ह देखथन तो यही तरीका से जेन हवय दिखत हवय। तो संगवारी हो, थोड़ा समय के लिए हम यहाँ पे रुके हवन और रोड ला देखो, कच्ची रोड है ये ह, जेन सरोदा दादर जेन हवय वो जगह है। तो यहाँ पे थोड़ा से हमन ह जेन है ना सेल्फी लिए हन, वीडियो बनाए हन और बहुत ही अच्छा नज़ारा है देखो। तो ये नोनी जेन है ना बहुत अच्छा से जेन है बात बतात, मतलब जैसे वीडियो में व्लॉग बनथे ना वही तरीका से जेन है गोठियावत हवय। तो मैं खुद एला नहीं बताए हंव, कोई नहीं जानत हे कि मोर यूट्यूब चैनल है ऐसे करके, काबर कि मैं कोई ला आज तक जेन हे बताए नहीं हंव, फैमिली के मन ला भी नहीं बताए हंव। अब जेन हे फैमिली के मन ला पता चलत हे संगवारी हो, काबर कि अच्छा लगे नहीं, है ना, एकर वजह से। तो हमन ह ऊपर में चढ़े हन, देखव आप मन ह, और थोड़ा से जेन हे ना हमन ह सेल्फी वीडियोज़ जेन हे बनाए हन, बहुत सुंदर नज़ारा हे। तो थोड़ा से अच्छा से बनाना हे करके हमन बात करत हन, तो हंसत भी हवन ये जगह में। ओकर बाद हमन ह फोटो वोटो खिंचाए के बाद फिर हमन ह पहुँच गे हवन, देख सकथो आप मन ह। तो रास्ता में पड़थे माता बंजारी के मंदिर। तो जहाँ पर भी हमन ला देवी देवता मिलथे संगवारी हो, हमेशा जेन हे दर्शन के लाभ उठाना चाही अउ आशीर्वाद लेना चाही। तो जंगल के बीच म जेन हवय माता बंजारी जेन हे विराजमान हे। जो भी भाई बहिनी नहीं देखी हो, जरूर जाहव, बहुत सुंदर जेन हे शक्तिपीठ है अउ माता के मंदिर है। तो हमन अपन परिवार, अपन सुख समृद्धि के लिए जेन हे कामना करते हुए अपन लोग लइका के लिए हमेशा जेन हे प्रार्थना करना चाही, देवी देवता की शरण में जाना चाही। काबर कि देवी देवता के अगर शरण में जाथन तो जरूर हमर मनोकामना पूरा होथे अउ हमन ह सुख शांति से रह सकथन। ओकर बाद संगवारी हो, हमन ह निकल गे हन अब घर की ओर, लगभग शाम होने वाला हे, तो जल्दी से हमन ला जाना हे। सुबह से आए हवन अउ पूरा देवी देवता के जेन हे पूजा पाठ बढ़िया से हो गए, अउ ओकर बाद जेन हे घाटी के भी बढ़िया नज़ारा देखे हन। तो आप मन ला कइसे लगिस हे जरूर बताहव संगवारी हो। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार।